परदेसिया पैसा म बिसाए लाए हुए ये भीड़ नो हे, ये वो छत्तीसगढ़िया समाज हे जो तुहर परदेसियावादी नीति, छत्तीसगढ़िया मन के शोषण, छत्तीसगढ़िया मन के संस्कृति, सभ्यता, ओमन के रोजी रोजगार ला आज जो बाहर ले आके बाहरी परप्रांतीय परदेसिया मन लगावत हे, वो शोषण के खिलाफ ये आगाज हे। अपन अपन खीसा के पैसा ले, अपन अपन शोषण के विरुद्ध में लड़ाई लड़ने वाला ये छत्तीसगढ़िया समाज जागत हे। मैं बताना चाहूं, ये परदेसिया महापौर और ये जिला के 420 परदेसिया मंत्री, तोर दिन पुर गए हे। पूरा जिला म, पूरा प्रदेश म परप्रांतीय परदेसिया मन के द्वारा यहाँ के शासन प्रशासन के बेशकीमती जमीन ला कब्जा करे जात हे। एक ठन सामने म परदेसिया जनपद सीओ हे, वो बेशकीमती बगल के भुइयां ले अपन खीसा के पैसा ले बालू ईंटा गिरा के घेरे के प्रयास करत हे। अरे चोर जनपद सीओ, 420 के चेला, अरे परदेसिया महापौर के भाटो, छत्तीसगढ़िया समाज तोर ये षड्यंत्र ला तो कुचल डारे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला सोचे होबे कि भुइयां कब्जा करत रिहिस होही, त ते डूब मर। छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज तक के जिला के 1 फुट भुइयां ला भी कब्जा करे होही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना इकरा शासन प्रशासन ला आवेदन दिखा दे, फोटो दिखा दे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज तक पूरा जिला म परदेसिया मन के द्वारा कब्जा चलत हे। पूर्वांचल समिति, फलाना ढेकाना, मारवाड़ युवा मंच, दुनिया भर के कब्जा चलत हे जिला म। अगर आंखी ह फूट गए होही, ये नगर निगम प्रशासन आयुक्त के, महापौर के, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर मिल लेबे। तोला बता देबो, कहां कहां मेर परदेसिया मन कब्जा करत हे, भीख मांगत ट्रेन म बैठ के कोरबा पहुंचथे, ओकर बाद भीख मांगत मांगत कोई कोई जगह ला देख के शासन प्रशासन के भुइयां ला कब्जा करके अपन डौकी, लइका, सारा, भाटो, अपन बुआ, फूफा, सब ला बुला के यहाँ बसत जात। मैं बताना चाहूँ, अउ ये छत्तीसगढ़िया समाज से, अउ ये जिला प्रशासन, नगर निगम से पूछना चाहूँ कि परदेसिया मन अपन क्षेत्र ले राज्य बने के बाद छत्तीसगढ़िया मन के उद्धार होही, छत्तीसगढ़िया मन के उद्धार होही और ओकर बाद छत्तीसगढ़ महतारी के दर्जा मिले छत्तीसगढ़ ला। लेकिन ये परदेसियावादी नीति और परदेसियावादी जो सरकार हे, एकर कार्यकाल म हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करके दूसर जगह फेंक दे गे। आज छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति बर हमन ला जगह नहीं। 24 घंटा के अंदर अतना तत्परता, जबकि एकर कान के नीचे बगल म अवैध कब्जा पड़े हुए हे, ओमा आज तक जिला प्रशासन और यहाँ के नगर निगम सोए हे, बैठे हे कान मुरु डाल के। ओला जगाही कोन? ये मन ला लगत होही कि हमन कोई राजनीतिक दल होही, दू पैसा दे दिया, बैठ जाबो। ये मन ला समझे पड़ही। आज के डेट म छत्तीसगढ़ के जो छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई जो हे, एकमात्र संगठन हे जो गैर राजनीतिक संगठन हे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, यही लड़ाई लड़ही। हर एक छत्तीसगढ़िया के हक अधिकार के लिए केवल छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़ाई लड़ही। चूंकि जतरा मान सम्मान और जतरा आस्था हमर छत्तीसगढ़ महतारी के ऊपर हे और जिस टाइप से भरे सभा के बीच ओकरा खंडित करके हमर आस्था ला ठेस पहुंचाए हे, एकर खिलाफ आज पहला चरण हे। पहला चरण म हम नगर निगम के घेराव करत हन और ये मांग करत हन कि जतना तत्परता से हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला हटाए हे, उतने तत्परता से जतना भी नगर निगम क्षेत्र में अवैध कब्जा हे, जो बेशकीमती जमीन हे, ओला तत्काल कार्रवाई करे। एकर लिए हम राहुल, ए राहुल। 7 नवंबर के हम जिला प्रशासन ला, नगर निगम के आयुक्त ला हम लिखित शिकायत कर रहे हैं कि भाई, 24 घंटे के अंदर जिस तरीके से तुमन तत्परता से हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला हटाए हा, वैसे ही तत्परता से एक हफ्ता के अंदर एक हफ्ता के अंदर जतना भी नगर निगम क्षेत्र में अवैध कब्जा होय, ओकर खिलाफ कार्रवाई करें। हम जो है पूरा हम सूची भी उपलब्ध करा रहे हैं, कि सूची उपलब्ध करा रहे हैं कि भाई तुम 3 दिन के अंदर परिवहन विभाग के आसपास जितना भी अवैध कब्जा है, ओला हटाओ। लेकिन धन्य ये नगर निगम का आयुक्त और ये परदेसिया महापौर, एकर द्वारा परदेसिया मन ला संरक्षण करे हुए और छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करे हुए। साथ में जो जनपद के सीओ है, जनपद के सीओ परदेसिया सीओ है, ओकर द्वारा भी हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला हटाए गए। और चूंकि परदेसिया के वजह से छत्तीसगढ़ महतारी के सम्मान नहीं करे, और आज करोड़ों छत्तीसगढ़िया के जो आस्था है, वो ओला ठेस पहुंचे है। मैं आगे के बात रखे बर मैं जनेंद्र भाई ला बोलना चाहूँ। जितना भी भाई है, वो मन से निवेदन है, इतनी आगे आ जाओ, वो पीछे के लाइन के छोड़ दो। अधिकारी आए, वो मंच में आ जाए और वो बताए कि काबर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला वहां हटाइस और छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला कहां रखे हैं। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला हम वही जगह स्थापित करबो। तो सबसे पहले हमर ये मांग हे, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला हमन ला वापस किया जाए और ससम्मान हम ओला आज ही के दिन स्थापना करबो। साथ ही जो नगर निगम क्षेत्र में हम 7 तारीख को जो आवेदन कर रहे हैं कि जिस तत्परता से तुमन छत्तीसगढ़ महतारी ला 24 घंटा के भीतर हटा दे, वैसी तत्परता से तो आरटीओ ऑफिस के आसपास जो बेशकीमती जमीन है और नगर निगम क्षेत्र में जो बेशकीमती जमीन है, ओमा एक हफ्ता के अंदर आप मन कार्रवाई करो करके हम 7 नवंबर के आवेदन कर रहे हैं और आज के तारीख है 22 तारीख है। आज 22 तारीख है और 7 दिन नाहक गए हैं। लेकिन मैं जिला प्रशासन और नगर निगम से आए अधिकारी से पूछना चाहता हूं कि वहां अभी तक का कार्रवाई हुई है। उठा के ले जाना, ये छत्तीसगढ़िया मन के अपमान है, छत्तीसगढ़ महतारी का अपमान है। तो जिला प्रशासन के जो और नगर निगम के जो भी अधिकारी आज आए हैं, ओमन ला मैं माइक ला सौंपे और बताए, हमर छत्तीसगढ़ महतारी ला जो उखाड़ के लेगे, ओला कहाँ रखे, ओमन ला ससम्मान सौंप के जे जगह में स्थापित रहिसे, वहाँ स्थापित करे, नहीं तो निरंतर हमर आंदोलन जारी रही। जय जोहार बोलथन, बिल्कुल जय करथन। लेकिन बात ये है, छत्तीसगढ़ महतारी ला का सही जगह में स्थापित करना चाहिए, ओकर लिए सही बाकायदा आप मन जैसे कि प्रोसेस करत रहा, आप मन जाके मांग करिए जमीन के, जमीन के मांग करे के बाद जेला होही ससम्मान वो लगावा, तो ओमा साथ में हमू मन आवा। अब ये बताओ, कहीं पर भी कोई भी रख दी, तो ओमा जो है ओकर इज्जत तो खराब होथे ना। हमन ला उठाए, पुरातत्व ऐसना जगह रखवाए गए हे, जेमे सबसे प्राचीन प्राचीन मूर्ति रखा, सबसे प्राचीन मूर्ति, पुरातत्व सबसे सुरक्षित और सबसे अच्छा जगह। माइक में नहीं, आपके पदाधिकारी मन आप मन ला बता दीजिए। मैं तो कोई यहाँ से आप सम्मेलन में वो नहीं आए हो, मैं जो चीज बता तो वो चीज की बात है। साहू जी, हाँ। 2 मिनट, आप बोल रहे हैं तो मैं बोलूँ। आज तक आपके पदस्थापना के बाद हमर कितना कन आवेदन के बारे में आप ला जानकारी है? मोर करा आप मन तो आवेदन नहीं दे। आप अभी बोल रहे हैं कि आवेदन निवेदन, सुनो, सुनो, कलेक्ट्रेट में आवेदन निवेदन है कि नहीं, पहली आवेदन निवेदन है कि पहली ओकर जांच कर लो आप। ओकर बाद कितना अकन वैसने मूर्ति ला आपके शासन प्रशासन ले जाके पुरातत्व संग्रहालय में रखे है और कतका अकन मूर्ति के आप मन के यहाँ से आवेदन और निवेदन और ओकर अनुमति के बाद बैठे, तेकर जानकारी है आप मन ला का? आपके आवेदन के छत्तीसगढ़। आवेदन के जवाब ले बोलो, आप जो बोला था, वही बोलो। आप आवेदन करथा कलेक्ट्रेट। सिर्फ छत्तीसगढ़िया मन के मूर्ति नहीं, किसका? छत्तीसगढ़िया मन या फिर बाहरी आदमी, ओकर से बात नहीं है, बात है सही चीज के। हाँ, वो सही चीज आप मन भी प्रयास का, सब कोई गलत काम करी तो ये तो नहीं है कि आप भी गलत काम करत। तो और कहे के मतलब ये है, ससम्मान एक जगह ले लेवा अउ लेके जो आवंटन के तहत आप रखिए ना भाई। अभी दे दो। देखो जी, हर चीज ह मोर हाथ में नहीं रहा। मैं जो सिस्टम बतात हंव, वही चीज ला तो मैं बताए के कोशिश करत हूँ कि आप आवेदन दीजिए, आप एक आवेदन दे के लगवाई। आप एक जिम्मेदार अधिकारी आए हैं। मैं जिम्मेदार अधिकारी हूँ, मोर दायरा क्षेत्र है ना, वैसे ही सब चीज के दायरा क्षेत्र बने रहिथे ना जी। साहू जी, एक बात बताओ, वो हाँ, वहाँ पहले कृषि विभाग के जमीन रहिसे, ठीक है? हाँ। कृषि विभाग आप एकर बारे में मोर करा चर्चा अच्छा से वो कर सकत। एक बात बताओ, एक मिनट सुनो, हर चीज ला मैं बता नहीं पाऊँ। एक मिनट, हाँ, बताओ। हाँ। का कृषि विभाग आप ला आवेदन दिस कि वहाँ अवैध कब्जा होथे? कृषि विभाग के जमीन नो है, पहली बात। काकर जमीन है तो? वो जो है, पहले जो बीडीओ बैठता था पहले, है ना, वो जो है सीओ ऑफिस के नाम से हमारे आज भी खसरा में लिखा हुआ है और उसका पटवारी भी हमारे साथ खड़े हैं, ठीक है। वो सीओ ऑफिस की जमीन है, आपको मालूम नहीं है, वो सीओ के नाम से ही है। वो बीडीओ बैठता था पहले, और बीडीओ के अंडर में कृषि विभाग वगैरह होता था, उसको रखने के लिए, उसको बनाने के लिए दिया था। चूंकि कृषि विभाग ला अलग से जगह दे दी गिस, ए नाम से वो जगह ला रखे हन वापस खाली करके, और कोई बात नहीं है। जिस विभाग को सौंपना रहेगा, उसको करेंगे। अउ अवैध कब्जा कौन करत रहिस? अवैध कब्जा कोई नहीं कर रहा था। कैसे अवैध कब्जा कर रहे हैं? जिला प्रशासन कैसे हमर ऊपर आरोप लगाथे? कौन? मेरे को नहीं मालूम। कल के पीआरओ, हर पेपर पढ़ो, पेपर पढ़ो। अवैध कब्जा के बारे में मैं नहीं पढ़े हूँ। देश कीमती जमीन, अवैध कब्जा, हमर ऊपर आरोप लगाथे। का हमन ओकर घर बनाए? अउ ईंटा बालू कौन गिरवाइस? सीमेंट कौन गिरवाइस? बिसरा गिरवाइस। आरोप हमर ऊपर लगाथे। ना, उसका काम चल रहा है। हाँ? घर का काम चल रहा है, वो सीओ ऑफिस की ही जमीन है। अरे तो अपन के ओकर वीडियो दिखा दूं आप ला। का के वीडियो? मिश्रा के वीडियो है, मैं अपन जेब के पैसा निकाल के मैं बाउंड्री करत रहे। कौन बनाथे इसने, बताओ आप मोला। बाउंड्री वाल वीडियो है हमर करा। ओकर वीडियो हमन करा नहीं है। हमर करा, हमर करा वीडियो है। ओला जेल भेजो अभी। कैसे नहीं है? अभी ओला तुरंत जेल भेजो। अरे भाई, वो कबूले अपन मुंह में, अपन मुंह में कबूले हवा कि मैं अपन पैसा से, हमर करा वीडियो है, अपन पैसा से बाउंड्री करत रहे। कौन परमिशन दिस? ओकर बारे में जांच चलही। जांच नहीं, हमला कैसे पकड़ ले जाता? हाँ, जांच करे चाहिए। भाई, हमला काबर ले जात होता? 24 घंटे के अंदर हमला ले जात हो। भाई, ये बताओ। हमारे ऊपर चार ठो डकैती के आरोप लगे हैं। कौन सा डकैती के आरोप? तो जितना में पूछो, एक टाइम में चार जगह डकैती करन हम, हमला काबर चपक के ले गया? उसके बारे में ही बोलूंगा भाई। भाई, जब बाकी आपका तो एसडीएम रहिसे। हर चीज के नियम रहिथे, तो महतारी के मूर्ति हटाए के का नियम रहिस आप? भैया, एक ठो पूछ रहा हूँ। का नियम स्थापित करे के का नियम रहिसे गलत जमीन में? ये मेरे को बताओ ना भाई। भाई, नोटिस दे दो हमन ला। अगर अवैध कब्जा है, आप क्यों रखोगे? हाँ? क्यों रखोगे उसमें, बताइए। आओ, मैं पहले नोटिस के जवाब देते हैं। काबर नहीं रखा? भाई, नोटिस के जवाब देते हैं। काबर नहीं आते? नहीं जी। नोटिस के जवाब देते हैं। महतारी के हनुमान मंदिर बने ते मेर काबर कब्जा, कैसे कब्जा होइस बताओ। जे समय जैसे होइस हे, ये समय होइस हे, तो ओला देखे हैं ना। प्रोसेस करे नहीं ना। प्रोसेस रहिस होही, त ओला बोलिन होही, है ना? एसपी कार्यालय के सामने देखा, मैं आप मन सब तरह बात नहीं कर पाऊंगा, काबर कि पूरा टीम अगर बात करे तो, एक जन बात करे। पहले तो सबसे पहले अपन महतारी की मूर्ति लेके आओ वापस। देखिए, वो ऑलरेडी ऐसे जगह में है जहाँ बड़े से बड़ा अच्छा मूर्ति रहता है। हमला नहीं, हमला छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति चाहिए। हमला दे सकते हो। नहीं, नहीं, एक मिनट। हमला कुछ नहीं, जैसे लेके गया, वैसे लेके आओ। मूर्ति ओकना बैठावा। बैठ जाइए। हमन ला कुछ नहीं किया, महतारी के मूर्ति ओकना बैठावा। जिला प्रशासन है। प्रशासन है, है। नहीं, वो जो है, मैं उसको कुछ नहीं बोल सकता, मेरे हाथ का नहीं है। जितना मेरे हाथ का है, मैं वही अच्छा कोशिश करूंगा। भाई, हमारा छत्तीसगढ़ महतारी के जगह नहीं तो शासन प्रशासन में के लिए अलग से आवेदन अपराध जो करे हैं, ओला लीला आवेदन देवा चुके हैं, उठा के ले जाइएगा। बताइए, छत्तीसगढ़ में हम लोग का महतारी के लिए जगह नहीं है, तो हम लोग के लिए कोई जगह होगा? सबके लिए जगह है। अरे देखिए, ऐसा बात करना उचित नहीं है, क्योंकि बिना सोचे समझे अगर हल्ला करने के उद्देश्य से बैठोगे तो ना बात हो पाएगा, ना कुछ हो पाएगा। और नहीं करना चाहते तो आप लोग की मर्जी है, मैं उसमें कोई मना नहीं कर सकता। 4 फीट का जगह था, बताइए, पूरा जगह सहयोग के लिए आए हैं, ना कि यहाँ पर हंगामा करने आए हैं। ठीक है, आप सिस्टम से आप बात करिए और भाई, आप जाके वहाँ कलेक्ट्रेट में जाके बात करिए और जाके वहाँ से बात करिए। हम सिर्फ, ठीक है, आप बैठिए, हमको कुछ नहीं कर सकते। मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद। जिला प्रशासन अउ यहाँ के अमला के संगठित अपराध बना के जो शासन के जमीन है, वहाँ काबिज है। ओला तोड़े बर भी हमन आवेदन दे डारे हन, अभी अउ संज्ञान में डाले हन, ओला तोड़बो करके ओमन आश्वासन दइन हे। अउ अगर नहीं तोड़बो तो आप मन जो कार्रवाई करिए, आप मन ओकर लिए सक्षम हो कहिस हे। एकर बाद एक आवेदन दे के बाद हमन जो जिलगा बरवारी कति के हमर छत्तीसगढ़िया जो भाई बहिनी आए हे, ओमन के आवेदन ला लेके हमन कलेक्टर ऑफिस जाबो। एकर ले पहली एकर ले कोई मत जाइए, ज्ञापन सौंपे जाना है। चर्चा होइस हे जिला प्रशासन के साथ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के संबंध में, छत्तीसगढ़ में होत, कोरबा जिला में होत अवैध कब्जा के संबंध में और जिलगा बरपाली से आए हमर संगवारी हे, ओमन के समस्या के संबंध में। मैं चाहूँ कि जैनेंद्र भाई बात ला रखें, का का हमन बात करेंगे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। बताना चाहूँ आप सबो कोई ला, सब कोई ला पहली तो हाथ जोड़ के सब कोई ला प्रणाम है, जोहार है, जय छत्तीसगढ़ माता। आज जो छत्तीसगढ़िया मन एक मंत्र के साथ जुड़त हन, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई।